शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। मिक्स बाय मनी आर्या। माथे में गेरुआ कलर गमछी बांध के लेके लाठी निकल सीना तान के माथे में गेरुआ कलर गमछी बांध के लेके लाठी निकल सीना तान के झुकावे बाबा के आगे सब सिर चलल एगो दूगो नहीं भाई पूरा भीड़ चलल देख जल लेके बीरी अहिर चलल पाके दर्शन बदल तकदीर चलल देख जल लेके बीरी अहिर चलल देख जल लेके बीरी अहिर चलल अहिर चलल अहिर चलल बरसा है सावन के रिमझिम बदरिया सबका से आगे है हीरा कंवरिया सबका से आगे है हीरा कंवरिया अरे बरसो है सावन के रिमझिम बदरिया सबका से आगे है हीरा कंवरिया बोल बम के नारा लगाबो है सही भोले बाबा के है असली पुजरिया पैदल शिवजी के मंदिर चलल एगो दूगो नहीं भाई पूरा भीड़ चलल देख जल लेके बीरी अहिर चलल पाके दर्शन बदल तकदीर चलल देख जल लेके बीरी अहिर चलल देख जल लेके बीरी अहिर चलल अहिर चलल एक तरफ बाबा के बूटी डिमांड है दूजे में अहिरा कंवरिया बरंड है दूजे में अहिरा कंवरिया अरे एक तरफ बाबा के बूटी डिमांड है दूजे में अहिरा कंवरिया बरंड है बाबा के भक्ति में शक्ति अपार है इनके से टाइगर के भइल बेड़ा पार है प्रेमी पलटे इतिहास आज फेन चलल एगो दूगो नहीं भाई पूरा भीड़ चलल देख जल लेके बीरी अहिर चलल पाके दर्शन बदल तकदीर चलल।